हेलो हेलो। अच्छा भैया, हम व्यास बलराम यादव रोज उनके समक्ष शारदा डिजिटल लाइव रिकॉर्डिंग स्टूडियो के माध्यम से जेकर मालिक बानी संजीत मोधोसी ऑफिशियल जी ना जी, वह के माध्यम से एगो दूगो मेहरारू के बीच में झगड़ा चल रहा बा अपन अपन बड़ाई करे में। यही पर एगो बात सुनाओ तनी। कैसे एगो मेहरारू बोलते, जैसे मान ली पल भर खाती एक मेहरारू वो अपन बड़ाई करती है, एक मेहरारू अपन बड़ाई करती है। तो एगो मौगी का कहती है कि झोटा उखाड़े मंगिया उजारे, ई कहते कि ढेरे बोलब का कहते ते कौन करे मंगिया जरी हमरे बारे में कुछ बोलबे तो देखी केंग लड़त तारी नहीं, आपस में लड़ते। यही पर हमरा बात एगो याद कर एगो औरतिया कहती है कि हमरा मर्द के बारे में शिकायत कर तो थुथुन पूछ देव। का कहतिया कि झोटा उखाड़े में मंगिया मुजारे, अरे मुंह में लगाए बेयागी, हमारा बलमू के शिकायत करी है जनिया भागी, हमारा बलमू के शिकायत करी है जनिया भागी। चाहे या कटेट बक टेट बाड़े सैया, हमरा खातिर नीमन बाड़े ननदो के भैया, हमरा खातिर नीमन बाड़े ननदो के भैया। ये बरकन मेहरारू नाम धके बरती आवतरी सो, पहले के मेहरारू पर्दा के अंदर बोली हसन ननदो के भैया कहती हसन, लेकिन अपना सैया के नाम ना धरी हसन। आ जितना है बब कट वाली बाड़ी सो, आहा का हो रोसो लगी हसन कहे सूर तो कहें का हो अंजलि ना जी, ऐसा जमाना आ गई। कहतिया कि चाहे या कटेट बक टेट बाड़े सैया, चाहे या कटेट बक टेट बाड़े सैया, हमरा खातिर नीमन बाड़े ननदो के भैया, हमरा खातिर नीमन बाड़े ननदो के भैया। तोरा यसलग मौले नहीं खीर फुहरी, तोरा मसलग मौले नहीं खीर फुहरी, कुलावा में दागी, हमारा रजऊ के शिकायत करी है जनिया भागी, हमारा बलमू के शिकायत करी है जनिया भागी। भले ऊ कवनो करी है न काम हो, हमरा खातिर नीक बाड़े यादो बोली राम हो। कल काम कर चाहे ना कर, हमरा आँखी के सोझा रहे नु तो हमरा बुझल कि हमारे पति परमेश्वर दुनिया के भगवान हमरा सामने बड़े। तहनी खानी नहीं खेन रे मौगी कहती तहनी खानी नहीं खेन के मर्द कहतहूँ बड़े, ओकरा के ते बोलते रहे उ तोरा के बोलते रहे। आरे भले ई कोनो करी है न काम हो, हमरा खातिर नीक बाड़े यादो बोली राम हो। तोरा यसलगवले नहीं खीर फुहरी, आर तोरा यसलगवले नहीं खीर फुहरी, कुलावा में दागी, हमारा रजऊ के शिकायत करी है जनिया भागी, हमारा बलमू के शिकायत करी है जन मंगिया जारी। इतने कह के चुटकीला हंसे खातिर वह सबने के कुछ कुछ कही जाता। अगर ये बात निक लगे हंसब खेले सब हमनी को मान दो सम्मान दी, हमनी को हौसला बढ़ाई, आ हमनी के चैनल के काजी सब्सक्राइब करी लाइक करी काजी। आ ये लोग यहीं लड़त रहो, ये लोग लड़ाई पर हम कुछ कुछ कहत रहे सन, यह कह के बात का अपना विराम।